जहाँ 4 गो मिल जाला से यार ओ जब पार्टी होला बरियार तो कहतर से गोविंद भाई आज पार्टी उटी कइल का हो कनिया हम मरते काहे ना। तो हमनी के भाई सब सामान मार्केट से जाके कीन के लियाइल रहनी जा आ का कनिया जाके प्याज के डाल के खूब बढ़िया से भूजे लगनिया। भुजला के बाद कनिया के मीट डाल दी काहे कि प्याज व्याज जर के राखी हो जाई तो खाए में मजा ना आई। ओकरा बाद से का कनिया के खूब बढ़िया चला देनिया कनिया पार्टनर हम घर से आवत तनी तो तनी के बना के रेडी रख भाई वो बना के ना एकनी के जरा के रेडी रख ले रहल इतना तेल डला गई रहला कि पूछा मत। बाकी मीट भाई इतना बढ़िया जर गई रहला नु कि देखते पेट भर गेल। बाकी का करो भाई पैसा लगोले रहनी जा तो हमनी के केहूँगा दुखे सुखे खनिए जा कनिया हाँ पार्टनर आज के बाद कहियो मीट बनी तो हम छोड़ के ना जाए।